हाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ता से तव्हांखे कंडियारो खां ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो जो बजट इजलास जे चेयरमैन सईद ग़ुलाम मुर्तज़ा शाह जी सदारत हेठि थियो, जंहिं में समूरा वार्ड जे काउंसलरनि शिरकत कई। इजलास जी शुरूआत तलावत कलाम पाक सां कई वई। चेयरमैन टाउन कमेटी सईद ग़ुलाम मुर्तज़ा शाह ऐवान में सालियाना बजट 27 करोड़ 22,01,523 रुपयनि जी बजट पेश कई। बजट में मक़ामी फंड मौजूद रक़म जो 15,34,403 रुपया खातो ॾेखारियो वियो। मुतवक़ा OZT शेयर 19 करोड़ 56 लख आईंदा साल लाइ वसूलियुनि। कची पिड़ी दुकाननि जी मसवाड़, प्रॉपर्टी टैक्स वग़ैरह 7 करोड़ 55 लख 67,120 रुपया। मुलाज़िमनि जी पगार लाइ 14 करोड़ 20 लख 28,697 रुपया। रिटायर मुलाज़िमनि जी पेंशन ऐं ग्रेजुएटी जे लाइ 1 करोड़ 46 लख रुपया। स्ट्रीट लाइट ऐं शहर जी रोशनी जे लाइ 18 लख रुपया। फायर ब्रिगेड गाॾियुनि जी मरम्मत लाइ 22 लख रुपया। शहर जे पब्लिक पार्क सिटी ग्राउंड जी मेंटेनेंस जे लाइ 8 लख 10 हज़ार रुपया। शहर जी सफ़ाई सुथराई लाइ 1 करोड़ 95 लख रुपया। समाजी भलाई लाइ 45 लख 20 हज़ार रुपया। कुदरती आफ़तनि खे मुंहुं ॾियण जे लाइ 20 लख 80 हज़ार रुपयनि जी घिटियुनि जी मरम्मत लाइ 2 करोड़। शहर जे तरक़ियाती कमनि लाइ 3 करोड़ 88 लख रुपया रखिया विया आहिनि। इन मौक़े ते मेंबरनि अक्सरियती सां बजट मंज़ूरी कई वई आहे। चेयरमैन टाउन कमेटी सईद ग़ुलाम मुर्तज़ा शाह ॻाल्हाईंदे चयो त तमामु घणी ख़ुशी थी रही आहे त हिन ऐवान में 3 बजट शहर जी भलाई लाइ ठाही पेश कई वई आहे। काउंसलर हज़रात जेके बि तजवीज़ूं पेश कयूं हिन में शहर ऐं शहर जी भलाई वारो कमु शामिल आहे। हिन ते ज़रूरु अमल कंदासीं। असांजो मक़सद बि शहर जे माण्हुनि खे बुनियादी सहूलियतूं पेश करणु। हिन चयो त शहर में सफ़ाई जे निज़ाम खे अवाम जे अमंगनि मुताबिक़ बणाईंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।